क्लाइमैक्स अभी बाकी। Hey, welcome to the Fatkan vlog। तो हम लोग आज जा रहे हैं कहाँ? सूर्या मॉल। और तो let's go. अगर वीडियो अच्छा लगे तो लास्ट में लाइक, सब्सक्राइब, शेयर सब ठोक देना यार। तो फिर चलते हैं। जय बजरंग बली। सबसे पहली मैं आ गया हूँ लिफ्ट में, और लिफ्ट में आए के बाद मैं बटन ला तान के दबा देंव। ओकर बाद वो देख कैसे कैसे होवत रहिस हे, मैं भागने वाला रहे हूँ, धन तो रुक गया। ओकर बाद मैं गेट खोले के वेट करत रहे हूँ संगवारी हो, कितना टाइम गेट खोली कहिके। अब देखते हैं। ते देख सकथो गेट अब खुल गए फटाक से। ओकर बाद मैं अंदर में आ गए हूँ फटाक से। ओकर बाद बटन ला दबाना रथे, जहाँ जाना रथे वहाँ, त मैं अब दबा देंव। ओकर बाद गेट फिर से बंद हो चुके हे। वो देख सकथो गेट पूरा चमचम ले बंद हो गए हे, नहीं जा सकस ओ पार अब। ओकर बाद दंदन ले फिर नीचे तीन लिफ्ट ह उतरे ल धर ली संगवारी हो, देख सकथो। लिफ्ट के बाद मैं ह चल देंव सीढ़िया वाले झुन्ना में, बहुत हिम्मत करके गे हूँ। अब देख सकथो एकदम धीरे बांधे हिसाब से चढ़ना उतरना रथे, नहीं भड़ाक ले गिर जाहू, ठीक है। ओकर बाद मैं आ गया हूँ लेडीज मन के दुकान तीर। देख सकथो एक से एक के कंगन फंगन जो भी है, बहुत अच्छा अच्छा मिलत संगवारी हो यहाँ। अउ लड़की मन के एकदम बेहतरीन सामान पीछे तीन देख सकथो मिलत हे, लिपस्टिक विपस्टिक, लाइनर वाइनर जो भी है, लेकिन रेट बहुत ज़्यादा है रथे भाई यहाँ। फिर त आहू त अपन बजट देख के आ जाहू। तो वैसे बहुत अच्छा अच्छा क्वालिटी में भी सामान रथे यहाँ पे। अब चल आगे चलते हैं। ओकर बाद मोर बर शर्ट देखे हूँ संगवारी हो, लेकिन शर्ट बहुत अच्छा रहिस हे शर्ट ह, लेकिन बड़े हो गए, त डिंग मार लेंव पहिन के बस। तो फिर लइका मन के यहाँ मनोरंजन बर एक से एक सामान रथे संगवारी हो। देख सकथो गाड़ी में बैठ के जावत, ओकर साथ एक झन आदमी भी रही देख रेख बर, और यहाँ पर गेमिंग भी कर सकथो। त फिर ऐसे ही अउ वीडियो देखे बर अपन चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो। तब फटकन तब मिलथन नेक्स्ट वीडियो में। धन्यवाद।